जय जोहार संगवारी हो। होली तिहार के जम्मो संगी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। मैं आज इंटरव्यू लूहूँ डोकरी डोकरा लइका पिचका। काबर होली तिहार चलत हे, मौसम फागुन के महीना हे, तो मैं अभी निकल हूँ डोकरी डोकरा मन के इंटरव्यू ले बर, ताकि होली के महत्व के बारे में जाने कर अपन मन के का राय देथे ओला। तो मैं कपड़ा चेंज करत हूँ जल्दी अउ निकलत हूँ, तहु मन मोर साथ बने रहो, जल्दी मैं आवत हूँ ना। जय जोहार। तो हम दाई दीदी मन ला पूछबो कि होली ला कामे खेलथे। तो एक दीदी से हम पूछबो कि होली ला कामे खेलथो। केरवस में खेलथन हमन ह। ये मन होली ला केरवस में खेलथे। तुमन का होली ला कामे खेलथो? हमन गुलाल में खेलथन। ये मन गुलाल में खेलथे। बहुत बहुत धन्यवाद। होली ला कैसे मनाथो आप मन? होली ला धूमधाम से मनाथन हमन। हमन दुआर में खेलथन। ये मन दुआर में खेलथे होली ला। अउ डोकरा सन होली खेलथो नहीं? हाँ, नहीं खेलन हमन ह, नहीं खेलन। ते काबर नहीं खेलो अपन डोकरा सन? हाँ, वो नहीं खेले, वो दुकान में रथे। ऐसे का शर्माथे का खेले? हाँ। ऐसे का शर्माथे कर करके डोकरा। तो कुछ बोलहू कोई होली पर? कोई गीत गाहू होली वाले? हमला गीत गाए नहीं आए। हमला गीत गानी है, खाए लाथे नहीं? हाँ, खाए लाथे। हाँ, हमला खाए लाथे। गोबर गोबर खाथे सब जन। जय जोहार संगवारी हो, एक भाई हे ओकर से कुछ पूछना चाहबो, होली ला कैसे मनाथो ये बताओ। होली तो अच्छा से मनाथन यार। ऐसे का? हाँ। तो होली कैसे से मनाथो? एकदम नगाड़ा बजा बजा के। नगाड़ा में नाचथो कि नहीं नाचो? नाचथन फुल। ये मन नगाड़ा में चढ़ के नाचथे। हाँ। हाँ, ये मन नगाड़ा में चढ़ के नाचथे। और आप मन के नाम भाई? हेमंत निषाद। हेमंत निषाद नाम है। और ये बताओ, ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे? अरे यार। ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे भैया, आप बताओ। क्या बताता होगा, बताओ ना। ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे? दीदी, पता नहीं। ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे? ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे? का? एक बार एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। एती आके बता ला। एक बहनी है जो हम पूछत हन। एती, एती चाह रही थी। ब्लाउज ला छत्तीसगढ़ी में का कहथे? पोलखर। पोलखर। का नाम है तोर, जल्दी बता। विमलेश्वरी साहू। कहाँ, का पढ़थस? 12वीं। हाँ, 12वीं पढ़े रे नोनी, बहुत बहुत धन्यवाद बहनी ना। तो आप मन हाँ कहाँ तक पढ़ाई करे हुए बताओ? चौथी पढ़े दादा। हाँ, वो टाइम तो चौथी है, कॉलेज के टाइप के रहिस, मतलब कॉलेज पढ़े ऐसे टाइप के रहिस। हाँ, वो जमाना के ना, वो जमाना के चौथी आठवीं मन है ना, नौकरी करे करे हैं। हाँ। तो आप मन ये बताओ कि स्कूल में आप मन होली खेले हो? हाँ, रहा है। तो आप मन स्कूल में पढ़त रहे हो तो कतिक आप मन मारिस हे गुरुजी मन, ये बताओ। बिकट मारे दादा, बड़ मारे। हाँ। तो आप मन ये बताओ, होली ला डोकरी सन खेलो कि नहीं खेलो अपन डोकरी सन? नहीं खेले हन का, हम तो अभी लाज लागथे, शरम लागथे, अच्छा, लाज लागथे। संकोच लागथे। हाँ। नचवैया होते तो नचा लेतेंव ना, गवैया होते तो गवातेंव वो छोकरी, जाते सगा होते तो बिहा लेतेंव ना, बिहा लेतेंव ना। ता डोकरा भी अउ बिहाहू तइसे का लगत, मतलब अउ शादी करही तइसे लगत हे, बाबा अउ शादी करबे का? मैं अच्छा जवान लड़की नहीं, हाँ। अच्छा लते ऐसे मोर साथ में रखते हैं। अच्छा। ऐसे मोर मन है, भले आधा एकड़ खेत ला, हाँ। ओकर नाम में रजिस्ट्री करा देते। त हमन होली थोड़ा सा खेलबो बाबा सन, गुलाल ला जी। अउ होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे बाबा आप ला। अपन के गुलाल लगाबो। पहले होली तिहार के। दाई, आपसे एक अउ जानना चाहबो कि आप मन होली खेलथो कि नहीं खेलो? होली? हाँ। अब होली ला, होली के बारे में कैसे गोठियाबो? अब जैसे गोठियाथो तैसने गोठिया देव। हाँ, गोठिया देव होली कैसे? हमन होली खेलथो नहीं खेलो? बचपन में होली खेले हो? हाँ, हाँ, होली खेले। कैसे खेले हो बचपन के, हमला बताओ। अब बचपन में होली खेले हन त अब रंगे गुलाल में खेले हन, पुचकारी मारे हन। हाँ, हाँ। अउ रंग गुलाल इही ला सब स्वागत करे हन, उही में अपन तिहार होली मना हन। हाँ, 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 हाँ। तो होली में अपन का का बनाथो घर में? हाँ, वो रोटी, हाँ। हाँ, बरा रांधथन, सोहारी रांधथन, ठेठरी, खुरमी। हाँ। अतना चुरथे। सबो संगी मन ला बता देथों, होली के दिन ई दाई घर जाबो, ठेठरी, खुरमी सबो बनाही, ओला खा के सबो कोई खाबो। हाँ, सबो झन आहू, सबो झन ला झारा झारा नेवता हे। अब ये बताओ, आप मन डोकरा सन होली खेले कि नहीं खेले हो? आई डोकरा सन हमर अब्बड़ होली खेलेन, फेर हमला भगवान साथ नहीं दिस, मोर पति ला भगवान ले गे, बाकी हम तो बहुत सुख करे हन। हाँ, भगवान ओकर आत्मा ल शांति दे। और आप मन ला चुटकुला या तो गीत लोरी वोरी सुना दे हमन ला, कोई गीत एक आध ठन मालूम होही तो होली वाले। ये ददा रे, ये ददा रे, कोन जन गा? ये का टुड़िया ही भाई, हाँ, आधा माधा। आधा माधा बोल दे। हाँ, आधा माधा। तो रेडियो चालू करे रहते गा। ले ना, आधा माधा बोल दे, दू लाइन बोल दे। हाँ, हाँ। हाँ, दू लाइन। रे से डोले रे मांग फागुनवा, मन डोले रे मांग फागुनवा। सजा जा बरोबर लगे हे, महूँ ला त नी आय दाई गाय ला। दाई ह थोड़ा सा दू लाइन गाइस, लेकिन बहुत अच्छा गाइस हे। हम आखिरी में दाई के नाम जान, दाई तोर नाम का हे तेला बता दे। मोर गेंदा बाई निषाद। एकर नाम गेंदा बाई निषाद हे। चौरेल के रहवइया। चौरेल के रहवइया हे। हाँ। अउ कुछ कहू होली के बारे में, कुछ अउ याद होही कहीं? सखी सहेली सन कैसे टाइप के होली खेले, वो बता देव। अब सखी सहेली में तो का हे, उही रंगे गुलाल ताय बेटा। हाँ। गुलाल ल धर लेथन, हाँ। अउ धर के मुँह में चुपर देथन, रंग ल रुको देथन। अउ होली में भांग तको पीथे कथे, कहूँ पिए हो? अब भांग ल पिए ल कबे ते दारू पिए ल कबे, सब चलथे। ठीक है। हाँ, महुआ दारू, अउ ये का कथे गा? भट्ठी के ल कइसे कथे गा? नहीं जानव दाई। देसी। सब कुछ चलथे। अउ ओला भांग कथे ना एक ठन। हाँ, हाँ, हाँ। अउ भांग घलो चल जाथे कभू कभू। हाँ। तो एक आध की नाचे ला आत होही, थोड़ा से नाच दे तो मैं गाना गात हूँ होली वाले बढ़िया। हाँ। नहीं? ले, ले, ले। रस डोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस डोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। बहुत बहुत धन्यवाद दाई ला, बहुत बढ़िया से डांस भी करिस हे। अतना पान तो हमू ला नहीं आय, लेकिन दाई से हम सीख गए नाचे बर। तो बहुत बहुत धन्यवाद दाई आप ला। हाँ। आप मन के गाँव नाम बता देते हो। तोखुराम साहू। तोखुराम साहू। तो भैया जी ये बता, आप मन होली खेलथो? खेलथन ना, होली खेलथन बढ़िया। मैं खुद कृष्णा का रोल करते हैं कई बार। हाँ, हाँ। कृष्णा का रोल कर। मेरे पास फोटो है उसका बढ़िया। ऐसे होली के आप मतलब गीत एक आध ठन मालूम होही तो सुना देते हो। होली गीत है ना भाई। रंग बरसे भीगी चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगी चुनर वाली, रंग। तो आप मन डोकरी के साथ होली खेलथो कि नहीं खेलो? डोकरी छोकरी, लड़का पड़का सबके साथ हम लोग खेलते हैं। अपन डोकरी संग खेलथो नहीं? अरे खूब खेलते हैं हम लोग, रात को 2-3 बजे तक खेलते। तो भैया से होली, आज होली खेलबो हमन भैया से। बहुत बहुत बधाई भैया होली के। खुश रहो, सुखी रहो, तरक्की करते रहो। तो आप मन होली खेलथो, धूम धड़ाका के साथ होली खेलथो। तो होली खेलथो आप मन? काकर काकर सन होली खेलथो ये बताओ। दादी दादा है, हाँ। डोकरी दाई बाबा, हाँ। ठीक है, हाँ। भाई बहन माँ बाप सबसे होली खेलते हैं। अउ गर्लफ्रेंड सन खेलथो नहीं? हाँ। गर्लफ्रेंड है आप मन के? गर्लफ्रेंड नहीं भाई, मिसेस से शादी कर चुके हैं। बेटा शादी हो गई। शादी हो गई, चलो। हाँ, तो ओकर साथ खेलथो नहीं खेलो होली? खेलथन। ऐसे का? हाँ। मजा आ जाथे होली खेले में? फुल। ऐसे फुल मजा आ जाथे होली खेले में। अरे, हाँ। अरे, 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 हाँ। चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़। हाँ। तुलसीदास चंदन घिसत तिलक लिए रघुवीर रे। जुगुर, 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 जुगुर। राधा जी बड़ भागनी। हाँ। राधा जी बड़ भागनी, कठिन तपस्या की, कठिन तपस्या की, तीन लोक के मालिक को अपने बस कर ली रे। हाँ, जुगुर, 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 जुगुर। धन्यवाद बाबा, जावत हन अब। टीवी भाई, डोकरी टीवी भाई, डोकरी टीवी भाई। डोकरी कुछ बोली, डोकरी कुछ बोली, डोकरी कुछ बोली, डोकरी कुछ बोली। हाँ, बचपन में होली खेले हो? Yes sir. हाँ, तो स्कूल में कतिक होली खेले हो? स्कूल में जी, छोटे छोटे बच्चा रहेन, थोड़ा सा रंग गुलाल ले गन और रंग रंग नहीं मिले तो खाली पानी लुआ देन, नहीं तो चिखला के साथ खेलेन। ते बताओ, आप मन डोकरा के साथ होली खेलथो नहीं? Yes sir. मजा आथे डोकरा साथ होली? यस सर, वो तो हमारा पतिपन है सर। हाँ, हाँ, गुड, गुड, गुड। खेलते हैं सर। अब आप मन को चुटकुला आथे? यस। हाँ, तो एक आध चुटकुला सुना दे। होली गीत गा देबे एक ठन बढ़िया से, दो लाइन, दो लाइन। दो लाइन के? हाँ, दो लाइन। दूसरा गीत गाऊँ ता? हाँ, दूसरा गीत तो कोई चले। यस। सब चल, चल गा दे। श्याम पिया मोरे रंग दे चुनरी। आप मन बर होली बर स्पेशल यहाँ पे बने गे हे रंग, स्पेशल रंग रंग के खाए के। तो भजिया बने हे और एक का कथे सेव बने हे और एक और बने हे शक्कर पारा। शक्कर पारा कथे। तो अब हमन एक बाबा से बात करबो होली के बारे में। तो कैमरा हमर तरफ आत हे, ये तो मोला गुंडा टाइप के खतरनाक लगत हे, डर लगत हे मोला एकर से बात करे नहीं कर सको। तो बाबा, ये बताओ, आप मन होली मनाथो कि नहीं मनाओ? हाँ, मनाथन गा संगवारी। ऐसे का? हाँ। ऐसे तो मनाथो आप मन, हाँ। हाँ। तो आप मन कौन गाँव रथो? मैं कमरौद भेंगारी रथों। अइसे का? कमरौद भेंगारी रथो। जी। तो आप मन के जीवन पार्जन इही म चलथे का? हाँ, बस घूमना फिरना रथे, होटल वोटल डाल देथन। हाँ, हाँ, हाँ। मंडई मेला में। हाँ, हाँ। तीज त्योहार बर। तो होली ला आप मन कइसे मनाथो? होली में मस्त ये दे सुबह सुबह घर परिवार के मन, दाई बहिनी मन रोटी पीठा बनाही। हाँ, हाँ, हाँ। हमन जम्मो संगवारी गली खोर में नंगाड़ा धर के हाँ, हाँ। मस्त फाग गीत। हाँ, अच्छा। हाँ। तो एकाध ठन फाग गीत आप मन ला दू लाइन, दू लाइन गा देते हो। हाँ, हाँ। हाँ, तो चलो, दू लाइन हमर बबा हा सुनाही। अब के गए ले कब आइहो रे, अब के गए ले कब आइहो। फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गए ले कब आई। हो, हाँ। होली में कुछ लेथो? हाँ, फुल भांग रथे, गांजा, अच्छा। चरस। हाँ, हाँ। चरस तो नहीं, दारू मंद रथे। हाँ, हाँ। और सब संगवारी मिलजुल के हाँ, हाँ। सियान सब मन। त आप मन दारू पीथो, लेकिन लिमिट में रथो कि कोई का लड़फड़ा के गिर जाथो? अब कभी-कभी लिमिट से आउट हो जाथे साहब। संग संगवारी में ले ना भाई, ले ना भाई, तो ज्यादा हो जाथे कभी-कभी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वैसे तो सब लिमिट बना के रखथन। हाँ, हाँ। हाँ। होली में तो ये सब चलथे, लेकिन लिमिट में ही रहना चाहिए और लिमिट के साथ काम करने। तो आप मन ला नाचे ल भी आथे का? नहीं साहब, नाचे वाचे बर तो आजकल छोड़ देंव अब। हाँ, हाँ। आगू थोड़ा ये रहा है त नाचो कूदो घलो।